है भवानी, एक ठग। बड़ा बड़ा विद्वान कह के गया है कि पीसो हाथ को मेल होवे, पर भानी को मानणो है कि पीसा सिर्फ और सिर्फ दिमाग को खेल है। और ईंके तेज ठगी दिमाग ने देखता ही लोगां ईंने नाम दियो ठग ऑफ राजस्थान। ओ है भानी को दायों बायों, मैं तो कहूं पूरो को पूरो डील। नाम है राजियो, जको बचपन से ही ईंके हर गंदे काम में बराबर को हिस्सेदार रह रियो है। तो चलो, आज थाने दिखाऊं आं दो ठगां की कहानी, the ठग्स ऑफ राजस्थान। ओए, जाऊ। 3 दिन हो गया ढूंढता तने, अठे पड़्यो है। यार कान देखी, नजरां कोनी मिलण लाग री। ना भाई, कोई बात कोनी सी। राजिया की नजर कोनी मिलण लाग री, जको नजरां में नजरां मिलार बात करे। सिर दुखो भाई, 2 दिन हो यार, जन लागे है। किन मनावे है? बा बात कोनी भाई यार। तो है जिसी बात बता दे राजू। पापा को फोन आयो यार भाई यार। बस, बे दो बात सुणा दी है। के यार? बा बात कोनी भाई। तो? बाई को ब्याह मांड दियो यार। तो यार बाई को ब्याह मांड दियो जना तो राजी हो यार, उदास क्यां बैठ्यो है? पापा फोन करके पीसो टको एक ही कोनी करे, की तो करे यार। पापा मेरे पगां पड़ता हो रिया भाई। आज मैं तेरी पे देता हूँ। ब्याह कियां हुई बता? कियां ब्याह हुई बता? के करूँ बता मैं? तेरी बहन मेरी बहन हुई ने, मेरी बहन को ब्याह है। तू या सोच, आपां अपनी बहन को ब्याह यार एकदम गाजा बाजा हूँ करस्यां यार। तू टेंशन मत ले। तो की करस्यां आपां बता? तने आम खाणो है, गुठली गिणनी है? वो तो बस आम ही खाणा है। तू बाने फोन कर दे, ठीक है ने? भानी की बहन को ब्याह है, गाजा बाजा हूँ होसी, ठीक है? तो के प्लान करस्यां आपां बता? राजू यार, मेरे पर विश्वास कर। विश्वास तो है, करस्यां के बता सरी। देख राजू, हाँ। पहले तो तने एक बात बता दी। हाँ। पहले लाग री है भूख। हाँ। की खास्यां, क्योंकि भूखे पेट तो भजन ही कोनी है। कोनी है भाई। समझ गयो नी? और अब आ है ना, आ इसी शकल ठीक कर पहली। पहली की खास्यां, हाँ। और फिर की करस्यां। समझ में आ गई? चलो। खड़े हो, चल। अंकल। हाँ। दो समोसा दो। बैठो। ले भाया। सुक्का? चुप, खा ले। अंकल। हाँ। समोसा बड़ा स्वाद है। हाँ। मानणो पड़सी। हाँ। अच्छा। अंकल, एक काम करो। के? थे 90-100 एक समोसा पैक कर दियो। एक बता यार, 90 या 100? ए तो अंकल, थे मने जाणे कोनी है? ना। अरे, ए सामला श्यामजी सुनार कोनी के? हाँ। आंगो तो बेटो हूँ। अच्छा, ए रामजी सुनार के? हाँ। अच्छा, अच्छा, जद कोई बात कोनी। आज मेरो जन्मदिन है। अच्छा। मैं सामे पापा ने पूछ ल्यूं। हाँ। यार, पूछ के थाने हिलो मार द्यूं। हाँ। हाँ, जाके बठे वापिस हेलो मार दे, कोई बात कोनी। थे तुरंत ऑर्डर पैक कर दे हमारो, है? ठीक है। राम राम भाई जी। राम राम। बोलो भाई जी। एक तो आपणे कोई ब्यावड़ो है। हाँ। तो कोई गहणो गट्ठो चाहिजो। हाँ, तैयार है, म्हाकन बणेड़ो लाद जीसी। अरे वाह, तो दिखा दियो। हाँ, हम दिखा द्यां। दिखा दियो। ल्यो सा। हार तो बढ़िया है। और बे? और बे कानाला? ल्यो देखो सा, ओ हारी और बींटी। यार, वो तो पहरेड़ो ही आपणे बहन के सोणो लागसी। हाँ यार। ओ ल्यो सा, बढ़िया सूत। अरे वाह, ओ जवाई को सूत गयो। हाँ, थू, थू। बढ़िया है। ठीक है, तो एक काम करो, पैक कर दियो। ल्यो सा, अब पैक कर द्यां। बिल बना दियो। ठीक है सा। और इनको थैला में पैक कर दियो। ओ ल्यो सा। अरे वाह, ले पकड़। 90,000 रुपया है सा। बिल दे दो भाई जी। ओ ल्यो भाई जी बिल। तो पिस्सा तो बापू जी दे दी। पिस्सा जाण्या कोनी थाने। जाण्या? मने कोनी जाण्या? ना, ना, जाण्या कोनी, जाण्या भी नी थाने कियां दे द्यां, बताओ। अरे मैं सामने नंदू जी हलवाई कोनी के? हाँ। बांगो ही बेटो है। हाँ। पहले तो थाने कोनी देख्या। मैं बाहर रहतो अंकल इतनी टाइम। हाँ, जणे देख्या कोनी पहली थाने। हाँ, जद क्या देखां, बारे ही पड़ूं मैं। तो पिस्सा मैं बापू जी को आज दे दी। हाँ, बांग नु कुआ दे थे। हाँ, लियो, आओ, खड़े रहो। चालो। आ जाओ। बापू। हाँ। 90, 90। 90? हाँ। ठीक है, अभी पुगाऊं। ठीक है भाई जी। हाँ, ठीक, ठीक। चला। हाँ, ठीक है। ले सेठां। ओ की है? समोसा। समोसा को कण कह्यो? कह्यो नी बार थारो बेटो। वो तो मेरो बेटो कोनी, वो तो थारो बेटो। मेरो बेटो? 90,000 रुपया को वो गहणो ले गयो है। पीसा देणे को थाने कह्यो नी, थे हाथ लायो के दे द्यां। अरे वो तो 90 समोसा देणे कह्यो। हैं? हाँ साहब, मेरे 90,000 रुपया को गहणो ले गयो एक ठग है। मेरे 90 समोसा को और गहणो है। अरे थम थम यार एक रे। हाँ साहब, मैं इयां कहूँ, मेरे 90,000 को एक गहणो ले गयो ठग है। मेरे 90 समोसा का पीसा है। अरे यार, ए समोसा का पीसा मैं दे दूं यार तने। कणा हो थे? मेरे ले 90 समोसा को कह दियोगे? हाँ यार, तेरे समोसा को कह दियो, थम जा। भाई, भाई के ब्याह में तू आसी नी? के बात करे यार, मैं कोनी आस्यूं के? आई यार। बात करे। आई, तू पक्काई आई। बे बर्तन मांजण खातर बाबू का आदमी लादे ही कोनी। अरे ओए, साला मुंह फोड़ दूंगा, बर्तन मांजण हूं मैं। मजाक करूं भाई यार, मजाक करूं। हाँ। बिया मतलब डीजे की तो कोई जरूरी कोनी है नी? तेरो दिमाग खराब है के? डीजे बिना बैठे है के? नाच छा। मैं कहूं मतलब तेरे पर को दारू खोरी तो जनरेटर पर ही डांस कर ले। मजाक करूं भाई। सुन, मतलब भाई ब्याह में एंजॉय करांगा भाई, फुल। और? पण बात आ है के गहणो हो गयो। अब बाकी रह्यो अपना दाईजो है, राशन को सामान। बिंगी व्यवस्था हो जे नी भाई यार, जल्दी सी भाई यार। देख राजू, गहणो आ गयो, राशन आ गयो, दाईजो भी आयो। कियां आसी भाई वो, बता जल्दी यार। बस बत्तो सो काम हो रह्यो है। पहले एक काम करां आपां। हाँ। डॉक्टर साहब कने जाओ। डॉक्टर साहब कने, तेरे के मस्सो हो रह्यो है के? अरे ओए, थूक मुंडे मुंह। थू। मेरा दुश्मन की नाईं है वो तो। बात करे। जदे तो कहूं डॉक्टर कने आपां क्यों जावां? आपां चालस्यां। आपां मिल आस्यां यार। तू चाल ने। चाल। डॉक्टर साहब कने। चाल। चालां? पक्का। चाल। चलो। तो राजू, ए है डॉक्टर साहब। अच्छा। बहुत फेमस डॉक्टर है। अच्छा। नाम है आंगो जगत में। इसो डॉक्टर तो माँ के पेट हूँ जमे ही कोनी। अरे ओए। हाँ। कंपाउंडर हूँ मैं। आज ये मुंह चक गए। कोई नी यार, डॉक्टर आ जासी। के दिक्कत है? आ ले, डॉक्टर साहब। अच्छा। बहुत फेमस डॉक्टर है ई इलाके का। मतलब डंको बाजे आंगे नाम को। अर आंगे जिसा डॉक्टर तो आपके माँ के पेट के जन्म रह गया। अरे ओ भाया। हाँ। डॉक्टर है, मैं खुद एक मरीज हूँ। तो जा न आगे इलाज करा ने, चल। बात करे। आसी डॉक्टर साहब या जी यार। हाँ भाई। थे कौन? मैं डॉक्टर है। ए बे डॉक्टर। जक्के ने दुनिया झुरे। आंगे नाम को तो डंको बाजे चारां कानी। अरे, इसो डॉक्टर तो माँ के पेट हूँ दरबी कोनी जामे। के हो, के आया, बताओ। डॉक्टर साहब, एक मेरो दोस्त है। अच्छा। यार ओ बिंगे एक बीमारी होगी। के बीमारी हो रही है बिंगे? वो मतलब पूरा दिन ही लाग्यो रे, पिस्सा दे, पिस्सा दे। आ बीमारी है बिंगे। दोस्त के पिस्सा पिस्सा तो पूरी जान ही करे। पिस्सा पिस्सा तो पूरी जान ही करे। कोई सदमो लाग गयो बिंगे। बीमारी है आ ई। हाँ। बिने ले आओ, ठीक कर देस्यां। तो लियावां तो सरी, लेकिन एक हेल्प करो। के करां बताओ? थे खाली एम्बुलेंस दे दियो। अच्छा। हाँ। एम्बुलेंस तो दे दूं, पण मने थोड़ो बाहर जा रहणो है। हाँ। एम्बुलेंस पाछी जल्दी ले आओ जणा है। अरे आओ। हाँ, देख लिया। ठीक है, जल्दी ले आओ, मने बाहर जाके आणो। आओ, यूं गया, यूं आया। हाँ, अच्छा, अच्छा। Sexy mama, twerk vir my, doe het traag, na na. Hoe jy loop, na na na. Doe die sexy wakada. Doe het vir my, draai met jou tra la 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 la. Ram राम भाई जी। आओ भाई जी, राम राम, राम राम। डॉक्टर साहब कोनी आया के? नहीं, डॉक्टर साहब तो थोड़ा अभी ऑपरेशन में बिजी है, म्हाने भेज्या। गाड़ी तो डॉक्टर साहब की सी लागे, जणा मैं डॉक्टर साहब आया होला। भाई भेज्या। चलो कोई बात कोनी, आओ, के सेवा करां थारी? भाई जी, एक तो आपणे बहन को ब्यावड़ो है। अच्छा, अच्छा। और दायजे को सामान चाहिए म्हाने। हाँ, तो भाई जी, ल्यो नी, थारी दुकान है, ल्यो नी मोकलो, घणो ही दायजे को सामान है सो। चलो जी, बढ़िया। तो सामान तो राजू दे लिस्ट दे। हाँ, ले नी। यो सामान चाहिए। अच्छा, अच्छा। हाँ, ल्यो। हाँ, सो सामान मिल जीसी भाई जी अठे। ठीक है, तो एक काम करो थे। हाँ। वो सारो सामान है, अभी थोड़ी लेट में लोड करा दियो और इंगो बिल बना दियो। हाँ। हाँ, ल्यो, मैं बिल बना दूं थाने। चलो, बिल बना। हाँ, बता दूं। हाँ, ल्यो भाई जी, थारो इतो बिल बण्यो है 1,01,200 रुपया। अच्छा, 1,01,200 रुपया। हाँ। तो पिसा तो डॉक्टर साहब देसी। अच्छा, डॉक्टर साहब देसी के? हाँ। ओ, कोई बात कोनी, मैं बाने फोन कर ल्यूं। अरे नहीं, नहीं। अच्छा। बे डॉक्टर साहब ऑपरेशन में बिजी। हाँ, हाँ, बात तो है। म्हाने भेज्या। हाँ। अच्छा, इयां के? थे एक काम करो, आदमी भेज दो सागे। हाँ, हाँ, आदमी भेज दे, कोई बात कोनी। पिसा जांता ही दे दे। हाँ, कोई बात कोनी। हाँ। अरे राजू। हाँ सेठां। अरे के काम करे, सो सामान पैक कर दियो के आंगो? हाँ, सो पैक कर दियो। पैक कर दियो। तू आंगे सागे जा। हाँ। आ पर्ची आन दिएड़ी है, ए पिसा दिरासी जका तू ले रा। आंगे सागे ही उड़ जाई अब, हैं? आंगे सागे ही सामान घला दियो और सागे ही उड़ जाई। आ जाओ। ठीक है, इन सागे ले जाओ थे, पिसा दिरा दियो। ठीक है। एक बात कहूँ? हाँ। बहुत बढ़िया आदमी हो। बढ़िया तो इयां ही है। मिलता रहांगा अंकल है। हाँ जरूर, अब थारी दुकान है भाई जी, आया करो। Sexy mama, doe het vir my, draai met jou tra la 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 la. Banana, sexy mama. Papi, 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 papi. Banana, sexy mama. Twerk vir my, doe het traag, na na. Hoe jy loop, na na na. Doe die sexy wakada. Doe het vir my, draai met jou tra la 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 la. Banana, sexy. तू अठे खड़्यो रह। हाओ, हाओ। मैं डॉक्टर साहब ने कह दिया, हैं? तू खड़्यो रह। हाँ भाई। राम राम डॉक्टर साहब। हाँ, राम राम है। तो पेशेंट मैं लिया है। अच्छा, एम्बुलेंस भी है आगे? हाँ, बाहर खड़ी है। अच्छा, ठीक है। पेशेंट हमारा दोस्त आ गयो बाहर। अच्छा, अच्छा, अच्छा। अब थे संभाल ल्यो। ठीक है, तो बिने दियो। हाँ। देख ले। राजू। हाँ? चालां? हाँ, चलो। ल्यो। हाँ, डॉक्टर साहब ने ले ल्यो। जा, ध्यान रखे, डॉक्टर साहब सुणना है। क्या बोगरी? पिसा दियो। आओ भाई। हाँ, ये डॉक्टर साहब है। Doe het vir my, draai met jou tra la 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 la. Banana, sexy mama. हाँ भाई। पिसा दियो। जी, बाहर काढ़। पिसा दियो। जी, पूरी बाहर काढ़। पिसा दियो। आंख दिखा। अरे डोबो फोड़ छो, पिसा दियो थे। इंगज बीमारी मने बड़ी लगी कोई। ओ श्यामा। के? हाँ डॉक्टर साहब। इन वार्ड नंबर 3 में ले जा। क्या मिली है? मैं पिसा लेण आया हूँ। अरे, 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 छोड़ दे। देखिए, देखिए, छोड़ दे। दे। ए, छोड़। हेलो। अरे बी बंदा ने भेज्यो डॉक्टर साहब, थे बिने पिसा देर भेज्यो कोनी ओजूं। किसी आदमी भेज्यो थे? केंगा पिसा? किस्यो आदमी अठूं सामान ले गया नी डॉक्टर साहब, थारा बे आदमी आया, सामान घलायो मैं, थे पेमेंट देणे को जण मैं आदमी भेज दियो। अरे वो लाल शर्ट को आदमी वो थारो है के? हाँ, हाँ, वो लाल लाल शर्ट वालो वो म्हारो ही आदमी है, बिने सागे भेज्यो बांगे। बे बोले डॉक्टर साहब जाता ही पिसा दे देसी थाने। हैं? तो दीस गया? भानी, दायजो तो गयो, अर गेणो ही गयो। अबे राशन है, वो भी जरूरी है। राशन भी होसी राजू, ठीक है। हाँ। जठी तो सामान गयो, पर राशन भी तो होसी। हाँ। टेंशन क्यों लिया यार? चालां, राशन वाला जुगाड़ कर ल्यां, बिंग बाद में। हाँ, हो जीसी। ओ भाया। हाँ भाई जी। देखा भाई जी। थोड़ो यार राशन को सामान है, गाड़ी में लोड कराणो है, करा देसी के? भाई जी, कितो हो गया? पांच-सात कट्टियां है यार। भाई जी, 200 रुपया लेस्यां थां कनूं। 500 ले ली, चाल तो सी के। चलो भाई जी। राजू, राशन हो गयो, चाल। हाँ, हाँ, हाँ। आ जा मेरा भाई। हाँ, ठीक। आ जा, आ जा। राम राम भाई जी। राम राम, बोलो। एक तो आपणे घरे ब्याव है बहन को। अच्छा। तो राशन चाहिए। हाँ, दे द्यां राशन। तो लगभग तो सारो ही मिल जासी। हाँ, लगभग 100 मिल जी, थारे कन लिस्ट है तो दे दियो मने। हाँ, चल दे दे, लिस्ट दे भाई। अरे राकेश। हाँ भाई जी। ओ 100 सामान कढ़ा दे और आंगी गाड़ी में लोड करा दे। राजू, राजू, सामान कढ़ा भाई जी सारे। हाँ। ले जा। आ जाओ। जाओ, जाओ। हाँ भाई जी। बोलो। बिल बना दियो। ठीक है। और ले। लगा दे। चाल, चाल, तू चाल। चाल मेरी धन्नो। 60,000 को बिल है। ठीक है भाई जी। आ ले भाई जी, यार ओ मैं पीसा कढ़ाणो भूल गयो एटीएम में। जणा मैं के करूं? मैं 5 ही मिनट में आऊं, एटीएम में पीसा कढ़ा ले। ना, ना, तेरो के विश्वास तू आवे नहीं आवे। भाई जी यारो, की तो विश्वास करो। ना, ना, पीसा बिना कोनी। मेरो भाई बैठ्यो। हाँ, जणा ठीक है। तो मैं अभी आऊं अर कढ़ा ले आऊं। हाँ, अभी ले आओ। ठीक। अरे भाई। हाँ भाई जी। 5 मिनट बैठ, मैं पीसा कढ़ा ले आऊं, हैं? चलो भाई जी। ठीक, चलो। ओ भाया। हाँ भाई जी। कठे है तेरलो भाई? मेरो कुण भाई? बुला बीने, बो पीसा लेण गयो नी। मेरो कोई भाई कोनी भाई जी। तेरो ही भाई है। ना भाई जी, मैं तो खुद मजदूरी 200 रुपया धड़ी में ले आयो। हैं? हेलो। हाँ। ओजूं ठगी? की जगह? अच्छा, चलो गाड़ी भेजूं मैं। बहादुर है? हाँ साहब। अरे, ए नया ठग कुण माच रे एरिया में? मैं तो सुण्यो कोनी साहब। तैं सुण्यो ही कोनी, लोग भुगतण लाग रे। कठे वो छोटू चालो, बीने बुला के ल्या। भेजूं साहब। सलाम साहब। क्या छोटू? मौज है साहब। बाजार में नया ठग आ रहा है। सुणी तो मैं ही हूँ साहब। दर्शन फिलहाल होया कोनी। दर्शन कोनी, खबर सी है। खबर तो कोनी साहब, लेकिन इलाज जरूर है। इलाज? के इलाज? लोन लो कठे बियां, ठग ने ठग ही पकड़े। मतलब? मतलब, एक बंदो है ध्यान में, जको आंगा पैंतरा जाणे है। कुण है? आपणो आदमी है साहब। चल, मेरे केबिन में भेज दे। ठीक है साहब, अभी ल्यो। सुणे, साहब हूँ तरीका हूँ बात करिए। रोक दो। सलाम साहब, आपणो आदमी। सलाम साहब। के नाम है? नानू नानेरो। नानू नानेरो? मतलब? नानू नाम, नानेरे में रहूं। बस ठीक है, अब काम की बात। बाजार में नया लुटेरा जाग रहे है, कोई खबर? सुणिया साहब, तोड़ तो सुणिया में आई हो। मिल्या तो कोनी, पर खिलाड़ी तकड़ा ही है। मने वे बंदा कस्टडी में चाहिए मेरी। बिल्कुल कर द्यां। कर देस्या कोनी, ई खातर ही तने बुलाए। नानू नानेरे पे विश्वास राखो थे। ठीक है, लागो काम पर। साहब। 200 रुपया दे नी। 200 रुपया? ठेका पर उठा लेगा थारो आदमी। दारू को नाश कर दियो सो। अरे तू चाल यार, मैं देसूं तने। चाल, चाल। ठीक है साहब। पक्का हो गया? पक्का, पक्का। ठीक है साहब। सॉरी, सॉरी भाई, गलती हुई भाई। सॉरी का फरक कोनी बनता। हाँ। मोबाइल निकाल। मोबाइल? पागल है के? भाकळ कानी मोबाइल काढ, बटुआ कोनी मिलेलो। हैं? देखा कीं थैला। मोबाइल आण दे। रुक, काम को आदमी हूँ, सागे मिला लियो। के करो? पुटर पुटर के करो? कह दियो काम को आदमी हूँ, सागे मिला लियो। चलो भाई, आ बैठ, बात करस्यां। चल। आ भाई, बैठ। चल। बैठो। ल्या रे माल ल्या। हाँ, तीन लगा दे। हाँ। और भाई, नाम कीं है? नानू नानेरो। नानू नानेरो? ओ के नाम है? नानू नाम, नानेरे में रहूं। अरे यार, गजब यार राजू, गजब। हाँ। 20 साल रो धंधे में हूँ। चीयर्स। चीयर्स। भाई। हाँ। एक बात सुण। के? अब आपां घणा ही भाज लिया यार, घणा ही डाका डाल लिया। फिर? अब छोड़ द्यां भाई यार काम, कठे सेटल हो ज्यां। मालडे आदमी की तो एक लेता ही टिट्टी फुल। ना, बा बात कोनी भाई। हाँ। बा बात कोनी, गलत समझे तू। तो? देख बानी, मैं तेरे कने कदे कीं कोनी मांग्यो। हाँ। ठीक है? हाँ। आज एक चीज मांगूं भाई। बोल, बोल। के अब आपां परिवार सागे रे'र जियां, आपणो ही काम हुवे, आपणा टाबरां ने भी संभाळां, आपणी रसोई में जियां, आपां ऐश करां। सुणो बात मेरी। तू चुप रह नानेरा, तू चुप रह। देख, तू या चावे ना मैं रसोई में जीऊं। ई काम बिना भाई आपां कर ल्यां, इने बळण दे नी यार। तू थम नानेरा। बळ रे। ई काम बिना मजा मुश्किल है यार। मैं मानूं तेरी बात। अरे तू रेड़ियां पर मूंगफलियां बेचतो फिरेलो। रेड़ियां पर मूंगफलियां बेचां तो इज्जत को धंधो है भाई, आपणो है बो। मेरी बेचोड़ी है। चुप रह भाई यार, नानूड़ा चुप रह। बात ही कोनी सुणे यार मेरी। देख राजू। हाँ। चल अब लास्ट काम, बड़ो काम। बींगा बाद का मां तू तेरे गेले, हाँ। मैं मेरे गेले। पक्का भाई। मौज करांगा बस। पक्का। ठीक है। के प्लान है? तू थम रह नानेरा। आप ही बेरो लाग जागो। हाँ, ठीक है बरात जी। चल देखां। चीयर्स। चीयर्स कर। चीयर्स। हेलो। नानेरा बोलूं। हाँ, नानेरा बोल, के प्लान है? देखो साहब, प्लान को बेरो पड़्यो कोनी। तो फिर क्यां में फोन करियो? सुणो तो सरी। प्लान भानी कने बतायो कोनी, पर थारा लिए एक बहुत जोर की खबर है। के? राजू। राजू? हाँ साहब, राजू है भानी को लाइट रे, जो भी है राजू है। एक बढ़िया बात और बताऊं साहब, काम आज का। के? पीरूं राजू की बहन को ब्याह है। तो मने के बान भराणो है, मने क्यां में फोन करियो, आ बता। पहली काम आपणो, पहली राजू ने पकड़ो। अच्छा, अब कठे बो? कोई होटल पर छुट्टी है। ठीक है। बादरे। हाँ साहब। जीप काढ। मैं को जीप काढ। काढूं साहब। खड़े हो, खड़े हो रे। चल, खड़े हो। चल। बैठ, बैठ। साहब, मने क्यों बुलायो अठे? तने? तने एक कहानी सुणाण वास्ते बुलाए। कहानी? हाँ, मेरी बात सुण। एक घर में एक भाई को ब्याह है, ठीक है? भाई को ब्याह है, बाप बहुत खुश है। वो खुश है कि आज आपणो गणेश जी भगवान राजी हुआ, आज आपणी छोरी को ब्याह संपन्न हो जाएगो। बराती चोखा खाणे में लीन है, बांकी चोखी व्यवस्था हो री है, भाई तोरण पर खड़्यो है, बीन है जो घोड़ी पर चढ़ रियो है, सब कुछ गजब, शानदार एकदम। भाई है जको आपका न्यू आ कोशिश कर रियो है कि भाई है जके के ब्याह में कोई कमी न रह जाए। अचानक पुलिस की एंट्री, अचानक पुलिस की एंट्री। साहब। अचानक पुलिस की एंट्री। साहब, पुलिस की एंट्री हुवे और भाई ने हाथ में हथकड़ी परावे। साहब, साहब। कहानी सुना रियो हूँ, आप पर क्यों लीजे? ब्याह होण दो साहब, मेरी कोई गलती कोनी साहब। बा पुलिस की एंट्री हुवे, भाई के हाथां हथकड़ी परावे। साहब। और साहब। बराती कहवे छोरी को भाई चोर। बराती कहवे छोरी को भाई चोर। से के छोरी को भाई चोर। साहब। अरे, डर गयो, डर गयो। साहब, ब्याह होण दो साहब, मैं थारा पग पकड़ लूं साहब। स्टोरी समझ में आ गई। साहब, ब्याह होण दो साहब। इज्जत चाहिए नी? हाँ साहब। चाहिए? चाहिए साहब, इज्जत चाहिए। प्लान बता, प्लान बता। साहब, गाल दो मुझे साहब। खट्टे। खट्टे? ज्वेलरी वाली दुकान में साहब, शोरूम में। खट्टे? सर, सरदार सर साहब, सर, सरदार सर साहब। बोलो कच्चो निकलो रे। छोरो, एक खातिरदारी ढंग ऊं कर दे यार। कोई सेवा पानी में कमी नहीं रह जे। बहादुर, छोड़ियो इन। राजू, ओ राजू। ओए। हाँ? चाल ना। हाँ। किन खो री है? ना, की कोनी। कोई बात है? ना। चाल आ जा। भानी। हाँ। आपणी लास्ट चोरी है नी? यार राजू, कह दियो लास्ट है, विश्वास कर। आ जा तू, चाल। हाँ भाई। वाह रे वाह, चल। आओ सा। के सेवा करां थारी? थारी ही दुकान है। बहुत दिन आया। पुलिस। हैं? मेरी बात सुनो, बैठ जाओ। Police, police. वो है शहर को बहुत बड़ो ठग। और आज पूरी खबर है कि इंगो धावो थारी दुकान पर है। घबराओ ना, मेरी बात सुनो, बैठो, बैठ जाओ थे। देखो, थाने सिर्फ करनो है म्हाने कोऑपरेट। म्हे दोनों आदमी अठी बैठा थारे कन्ने, ठीक है? देखो जी की बात तो ठीक है, कोऑपरेट करां, लेकिन जे भरी दो भरी जे धांस इन्ना बिन्ना होगी तो मैं तो गरीब आदमी मारया गया नी। देखो बिंगो भी मैं थाने एक बात बताऊं, अठे जित्ती थारी ओरिजिनल ज्वेलरी है, बा थारी गोडाउन या घरे शिफ्ट कर लो, ठीक है? हाँ। और आर्टिफिशियल एक बार रख दो। ठीक है, सो कर ल्यां सा। और बाकी मैं अठी बैठूं। अभी लगा दूंगे सा। बिल्कुल, अभी रखा दो। अरे इन्ना आओ भाया, इन्ना आओ। हाँ सेठ जी। ए, कह दिया, इन्ना आओ मेरे कानी। ए, कह दिया करो नी। आपलो जिको चोखळियो है नी, गहणो, वो तो आपणे घरे भिजवा दो। अर खोटियो जिको है नी, वो इन्ने का मां रखवाओ दिखाई। फटाफट करो लाडी, मेरी घड़ी उठ रही। निश्चिंत रहो थे, निश्चिंत रहो। अब तो अगर थे ही देख्या, मेरा धणी तो थे ही हो। निश्चिंत रहो थे, निश्चिंत रहो। राजू। हाँ भाई। एक काम कर। हाँ भाई। ओए, नानेरा। 5 मिनट अठी बैठ। अभी आ रहे, ठीक है? लेट हो रहा। टाइम हो गया। बैठ तो सही, जरूरी काम है। 5 मिनट में आऊं मैं। हाँ, चल ठीक। चल, तू बैठ। जल्दी आई है। ले बैठ। जल्दी आई। साहब, साहब, के हो? बैठो थे। अरे राजा, फोन कर बिन्ने। हैं? फोन कर यार, देखो, कितो मोड़ो होण लाग रह्यो यार। हैं? फोन बंद है। फोन बंद है? तू फोन बंद कर, बंद कर, अभी बंद कर। हाँ? बंद कर। जरूर कोई ना कोई लोचो है। भानी को फोन कदी बंद कोनी भाई। साहब, के होयो? पीयूष। हाँ साहब। बिन लगाई, राजू ने फोन लगाई। Number you are calling is switched off at the moment. बंद है साहब। बीनानेर को लगा। Number you are calling is Bingo भी बंद है साहब। ये साहब है। सॉरी, प्लान शायद लीक हो गया। बहुत बढ़िया रे हो साहब, बहुत बढ़िया। बच गया नी। पीयूष, वो फोन दे। अरे सेठाणी जी, मैं ही श्यामा ने भेजूं जिको ईंके सागे गहणो गांठो पाछो दे दिया। अरे कुण ले गया? तो गहणो गांठो थे मंगा लियो के? मैं मंगा लियो? मेरो आदमी तो मेरे कन्ने बैठे है। तो बे कुण आ? हैं? अरे राजू, कणा से टाइम देख तू, कठे रह गयो? Ten ten. अरे यार, किन्ने रह गयो? 9 बजण लाग री, काम करणो कोनी के? किस्यो काम? बहुत बढ़िया रो। काम तो हो गयो। हैं? कद होयो? अरे जा तेरो सत्यानाश, बो कुण ले गयो रे? हे भगवान, मेरे में के करी है यार? हेलो। राम राम साहब। भानी। जाण तो गया है। अरे तने क्यों कोन जाणां, तू तो मेरे कैरियर को बो शख्स हो जके ने मैं कदी भुला भी कोन सकूं। अच्छा। चल फोन कर ही लियो तो इयां भी बता दे, तू कियां कर्यो और के कर्यो? साहब बात इयां है, थे जको ठग पीछे लगायो ने मेरे। हाँ। वो मेरो ही आदमी है। हैं? नानू तेरो आदमी हो? हाँ। और दूसरी बात, थारे जका पीछे बे पुलिसिया खड़्या रहे ने। हाँ। बे मेरा ही आदमी है साहब। हैं? मैं ठगां के बीच में हूँ? हाँ। तो सुण मेरी बात भानी, अब तक खेल तेरो, खिलाड़ी तेरा, अब खेल मेरो शुरू होवेगो। अच्छा। और जके के मां खिलाड़ी भी मेरा होवेगा और जीत भी मेरी होसी। याद राखी।